हरिओम, जय झूलेलाल। अॼु ताईं जेका बि तव्हां मुंहिंजी सुठी वाणी ॿुधी हूंदव उहा असांजे दादा भॻवान, श्याम दादा भॻवान, मीरा भॻवान, गीता श्याम मुंबई वारनि जी अथव। मुंहिंजो कुझु बि न आहे। जेका बि सुठी वाणी आहे इहा उन्हनि जी आहे। असांजा दादा भॻवान चवंदा आहिनि सभु गुज़री वियो अथव, वक़्तु ॾाढो घटि आहे, ॾाढो घटि आहे। कल्ह हुनजो ॿुधोसीं, टियों हो गुज़ारे वियो, अॼु हुनजो एक्सीडेंट ॿुधोसीं, हार्ट फेल ॿुधोसीं। असांजो बि नंबर ॾाढो शीघ्र लॻण वारो। कोई इहो न सोचे कि मां बची वेंदुमि ऐं कोई कुझु हितां खणी बि न वेंदो। मां प्रवचन नथो ॾियांव, गहराई सां इहा ॻाल्हि थो चवांव, थोरो सोचो। ही क़ीमती सांसूं जेके असांजूं हली रहियूं आहिनि, पल पल सां विञाए रहिया आहिनि। पंहिंजे पाण सां मुलाक़ात करणी आहे, बसि मां इहो थो चवणु चाहियां। बाक़ी हे दशहरा, हे नवरात्रियूं, हे ॾियारियूं, हे होली, तीज त्योहार सभु गुज़री रहिया आहिनि। नाटक आहे इहो सभु। इहो नाटक हली रहियो आहे। प्रेममय थी करे इन नाटक खे बि प्ले असां जेको आहे कयूं, पार्ट अदा कयूं। मगर यादि रखिजो, पंहिंजो क़ीमती जीवन जेको हे मनुष्य जो जीवन आहे, असांजा दादा भॻवान चवंदा आहिनि मनुष्य जो जीवन ॾाढो ॾुखियो मिलंदो। इन में तव्हां पंहिंजो उद्धार करे सघंदा आहियो। उद्धार जो मतिलबु कोई मुक्ति या कोई ॾाढी वॾी शइ न आहे। पंहिंजे पाण खे सुञाणो आहे, पंहिंजे पाण सां मुलाक़ात करणी आहे। मुलाक़ात करण जे लाइ हे शरीर जे मथां जेके खलूं लॻल आहिनि, मैं जी, अहंकार जी, हे रावण जेको आहे न, छो मारियो वियो? हज़ारे साल सां उनखे असां साड़े रहिया आहियूं। छो? ॾाढो ज्ञानी पुरुष हो रावण, वॾो ज्ञानी पुरुष हो। जप कयईं, तप कयईं, महादेव शिव भॻवान जो हुनखे वरदान हुयो। पर हिकिड़े अहंकार हुनखे मारे छॾियो ऐं हुनजो समूल नाश करे छॾियो। अहिड़ो नाश कयईं कि हज़ारनि सालनि खां उनजी मूर्तीअ खे माण्हू अञा ताईं जलाइनि था पिया। इन करे अहंकार न कयो कि मां कमायां थो, मां न हुजां त हीअं न थिए। हा, मां ॿाहिरियां बि कमु कंदो आहियां, मां एॾी संस्थाउनि जो अध्यक्ष बि आहियां, मां हीअ कमु कंदी आहियां, मां रोटी कंदी आहियां, मां हे कमु न कयां त हे घर न हलंदो, ॿाहिरि बि मां अॼुकल्ह हे कम थी कयां, वॾा वॾा कम थी कयां। तव्हां कुझु बि न आहियो। परमात्मा अहिड़ी शइ इज़ाद थो करे, पेट जे अंदरि ॾिसो तव्हां, हिकु हिकु शइ थो ठाहे। 10,000 माण्हू जे अंदरि नसियूं आहिनि, उन में हिकु हिकु रक्त प्रवाह थो थिए पियो टाइम सां, साह अची वञे थो पियो, अखियूं सुहिणे संसार खे ॾिसी रहियूं आहिनि, कन ॿुधी रहिया आहिनि, नकु ख़ुशबू वठी रहियो आहे, ज़बान सवादु वठी रही आहे, खाए थी, पेट भरिजे थो, वरी रिसाइक्लिंग थिए थी पई, तमामु सुठे नमूने हे शरीर हली रहियो आहे। ही सभु प्रभुअ जी ॾात आहे। असांजो कुझु बि कान्हे। अगरि हू चाहे हिकु पल में बंदि करे छॾे, सभु कुझु बंदि। जेॾी महिल माण्हू शरीर खां शांत थो थी वञे, केॾो वॾो बलवान माण्हू हुजे, तव्हां हुनखे सॾु कयो, उथारियो, हुनखे उथंदो कोन। कोई हुन सां गॾु न वेंदो आहे, अकेलो हुनखे वञिणो पवंदो आहे। इन करे मैं न कयो, प्रेममय थी वञो। ॿाहिरि निकिरो घर जे त प्रेम में हुजो, अंदरि हुजो घर में त प्रेममय हुजो। परावा माण्हू हुजनि, पंहिंजा हुजनि, नंढो हुजे वॾो हुजे, प्रेममय रहो। गीता में बि लिखियलु आहे त जेको माण्हू प्रेमी हूंदो आहे, मां हुनखे जल्दी मिली वेंदो आहियां। परमात्मा जो मिलन यानी पंहिंजे पाण सां मिलन मानव जो उद्धार आहे। तेरी आंखों की चाहत में तो मैं सब कुछ लुटा दूंगा, तेरी आंखों की चाहत में तो मैं सब कुछ लुटा दूंगा। मोहब्बत कैसे की जाती, मोहब्बत कैसे की जाती, ये दुनिया को बता दूंगा। तेरे नाजुक हंसी कदमों के नीचे हम सफर मेरे
अरे ओ हम सफर मेरे, अरे ओ हम सफर मेरे, लगा होगा कोई कांटा, वहां मैं दिल बिछा दूंगा, तेरी आंखों की चाहत में। प्रेम में रहो हमेशा, मैं खेचरे छॾियो। जय झूलेलाल।